बाबा जी छाता पहाड़ ला छोड़ के आगे। हाँ। कहाँ बेटे? आई? औंरा धौंरा तरी पवित्र है शिला, बैठे धुनि तप करहूँ रसीला। सत उपदेश गुरु को सुनाई, निज रूप धर सत्य लखाई। लखाई। छाता पहाड़ी में कुछ दिन बैठे के बाद बाबा कहा, जंगल के बीच में हो। औंरा धौंरा जो मेन मंदिर है ना, अगल बगल औंरा धौंरा के पेड़, वहीं बाबा जी आके आँखी ले मूंद के बइठ गे। हाँ जी। अब एती गिरौदपुरी के नर नारी मन। हाँ। कहिथे, जा तो गा जंगल कोती गे हे घासी ह। हाँ। 15 दिन, महीना दिन होगे, का करत हे? एक तो जंगल झाड़ी के बाघ बघवा के बसेरा हवय, जावा खोजे ला जावा। हाँ, हाँ। अइसे आज संदेश पठा दे हे। ओला लोग लइका के चिंता नहीं है, रात दिन जंगल में जाके अतका 6 महीना होगे बइठे हे। सदा सहाय संत कर कीन्हा, वक्त संगन मार्ग को दीन्हा। गिनरे भैया, ओए। वो जंगल में हाँ। एक झन चरवाहा रहय। चरवाहा? चरवाहा का छेरी बोकरा चरवइया। अच्छा, अइसे बता, चरवाहा में ओकर नाम है चरवाहा एक हाथ। ओला आवाज आथे, "सतनाम, सतनाम, सतनाम।" अच्छा। वो चरवाहा सोचथे, "अतेक बड़े जंगल झाड़ी में कोन सतनाम के ध्यान लगा हे?" अच्छा, मन में सतनाम के नाम धुनी, जो धुन हे तेन ह गूंजत रहे। ओला बघवा भालू के डर नहीं, अतेक बड़े बघवा मन गरजत हे। अच्छा। शेर भालू मन ह तीरे तीरे में दहाड़त हे। हाँ। वो चिंता पर गे, अतेक बड़े, एक तो मैं आए हंव, हाँ। छेरी बोकरा चराए बर। अतका दिन के चरावत में मैं सतनाम के नाम नहीं सुने रहे। अब आज पहली बार मैं हा सतनाम के ध्यान लगावत। हाँ जी। तीर में आथे। हाँ। बाबा जी के दाढ़ी में छबड़ गे रहिथे गा। हाँ। काबर के 6 महीना लगत ते बइठे रहिबे, दाढ़ी नहीं बढ़ाबे, तोरे दाढ़ी ना। हाँ। एक बीता बाढ़ जही। सही बात है। जैसे बाबा जी 6 महीना होगे, हाँ। पहली बिना दाढ़ी के रहय। हाँ। जब धुनी रमा के बइठे 6 महीना ला ना, हाँ। तब ओकर दाढ़ी में छबाड़ गे। हाँ जी। वो चरवाहा ध्यान से देखथे। अच्छा, अच्छा। ए तो महंगू के बेटा घासी कस लागत हे। चिन्हे चिन्हे सही दिख। दाढ़ी में छल हटा देबे तो उहीच हरे। बिल्कुल से। लेकिन जन जाने कोन हे, अचरज में पड़ गे। हाँ। एकर हिम्मत कतका हे, सोचथे कि एकर मनोकामना ला पूरा कर देबे बाबा। हाँ। आज पहली बार मैं सतनाम के ध्यान लगाए, ए जंगल में सुनत हंव। हाँ जी। अइसे आज वो चरवाहा गांव में चल दिस। अच्छा, अच्छा। गांव चल के सब पुरी बलाई, संत समाज सब रहे जुरियाई। जुरियाई। एती जंगल में खोजे ल भेज दे हे। हाँ। माता सफरा चिंतित पड़े हे। अच्छा। अउ जंगल में आगी पानी धर के जाके ओला खोजत हे। हाँ। चरवाहा संझा के बेर आथे। हाँ। अउ गांव के सियान मन ल कहिथे, "काला तुमन खोजत हव गा?" वो चरवाहा ल कहिथे, हाँ जी। "वो महंगू के बेटा दुलरवा घासी जंगल कोती गे रिहिसे, आज ला आए नहीं गा।" चरवाहा कहिथे, "मैं देखे हंव, मोर शंका पूरा होगे। दाढ़ी बढ़ के सतनाम में ध्यान लगा हे अउ बीच जंगल में बइठे हे।" अच्छा। अउ अइसन ओला सतनाम के प्रति अतना किसम मया होगे। एक आदमी ला धन दौलत के मया होथे, घर परिवार के मया होथे, रुपया पैसा के मया होथे, नाती नौतरा के मया होथे, लेकिन मोर बाबा जी ला आज सतनाम ऊपर मया होगे। हाँ। आज सतनाम ला ध्यान रखथे, बाबा, तोर मया के छांव में मोला अइसने रखे रहिबे बाबा। मोला लोभ लालच मत आवय, ईर्ष्या द्वेष नहीं आवय, छल कपट मोर मन के मंदिर में मत आवय गुरुजी। आज मोला मया के बंधना में अइसन बांध दिए गुरुजी, मोला अन्न पानी काही सुहावत नहीं बाबा, घर कुरिया के सुरता नहीं आवत हे। कइसे बंधाए बाबा मया के? अइसे आज बाबा गुरु घासीदास वो सतनाम पिता ला सुरता करके, याद करके, अच्छा। आँखी में आंसू भर के बोलथे, "बाबा, अइसने मोला सुरता राखे रहिबे बाबा, मोला झन भुलाबे गुरुजी।" अच्छा, अच्छा। ये तन जब तक हे मोर, तोर याद मोर मन के मंदिर में बसे रहय सतनाम बाबा। अइसन ज्ञान मोला बता दे, संशय माला जान के ज्ञान बता दूंगा। तोर आज बंधन म बंधे रहा। गुरु बाबा घासीदास, हाँ। वो सतनाम पिता याद करे हे, रोवत हे, तड़पत हे, कलपत हे। कइसे? अउ का कथे जानथस? बता ना। मया के बंधना। काबर तैं मोला बांधे, ये बाबा मोर, सही। काबर तैं मोला बांधे। ए मया के बंधना में मोर तन मन ला बांध रे गुरुजी। अच्छा। तोर सुरता मोला रोवासी आवत हे, आके मोला दर्शन दे दे गुरुजी। अइसे आज बाबा गुरु घासीदास जी सतनाम बाबा ला याद करथे। ये मया के बंधना काबर तैं मोला बांधे, ये बाबा मोर काबर तैं मोला बांधे। मया के बंधना काबर तैं मोला बांधे, मया के बंधना काबर तैं मोला बांधे। मया के बंधना काबर तैं मोला बांधे, मया के बंधना काबर तैं मोला बांधे। तोरे सुरता में बाबा, तोरे सुरता में बाबा, मोला आवत हे रोवासी गा। ए बाबा, मया के बंधना काबर तैं मोला बांधे, मया के बंधना काबर तैं मोला बांधे। अइसन मया के बंधन गुरुजी, आज मोला बांधे। तोर सुरता में रोवासी आगे गुरुजी। ए सतनाम बाबा, आज मोला ज्ञान बता दे गुरु। ए बाबा, ए मोर तन कलपत हे गुरुजी। आज मोला ज्ञान बता दे बाबा। ए सतगुरु बाबा। ए बाबा। ये देख। मर जहूं तइसे लागत हे मोला, सुरता में तोरे बाबा, सुरता में तोरे बाबा। तोला देखे बर चोला तरसत हे, जल्दी तेहा आजा, जल्दी तेहा आजा। ए सतनाम पिता, तोर सुरता में मोर ए चोला मर जाहूं तइसे लागत बाबा। आके मोला दरस देखा दे, तभे ये मोर हंसा पार हो जाही। तोला देखे बर नैना तरसत हे, थर थर कांपे चोला, थर थर कांपे चोला। तोला देखे बर नैना तरसत हे, दरस देखा दे मोला बाबा, दरस देखा दे मोला। तोर सपना बाबा, तोर सपना बाबा, मोला रोज सताथे गा। ए बाबा, ये मया के बंधना, काबर तैं मोला बांधे, मया के बंधना, काबर तैं मोला बांधे। ए गुरुजी, ए मोर नैना तरसथे बाबा, आके ए मोर चोला ला पार लगा दे गुरुजी। कलप कलप के आज ए हंसा रोवत हे। ए बाबा जी। ए गुरु। आजा बाबा, बोला। हेलो। Hello, hello. जब तक चलही रे मोर जिनगानी। तब तक तोरे चरण में। हेलो। जब तक ये मोर जिनगानी चलही, तोर भजन ला गाहूँ बाबा जी। ए मोर हंसा तार दे गुरु जी। अजी आज बाबा याद करे सुतल हे। जब तक चलही मोर जिनगानी, तोरे भजन ला गाहूँ, तोरे भजन ला गाहूँ। तोर चरण के धुरा ला बाबा, माथ में अपन लगाहूँ, माथ में अपन लगाहूँ। तोर सपना ला बाबा, मोर सपना ला बाबा, तेहा पूरा कर देबे गा। ए गुरुजी, ए मया के बंधना, काबर ते मोला बांधे, मया के बंधना, काबर ते मोला बांधे। हे गुरु ज्ञानी, तोर भजन ला जियत भर में हा गाहूँ, जियत भर में हा गाहूँ। तोर चरण के आस लगे हे, याद तोला बताहूँ, सपना तोर सताहूँ। तोर आस लगे बाबा, ये मोर आस कभू झन छोड़बे गुरु जी। अइसे बाबा जी आज वो सतनाथ के याद करथे। तोर भजन ला गाए बर गा मोर आस लगे हे, मोर आस लगे हे। के मोर जिनगानी, मन में प्यास जगे हे बाबा, मन में प्यास जगे हे। मोर सपना ला बाबा, मोर सपना ला बाबा, तेहा पूरा कर देबे गा। ये मया के बंधना, काबर ते मोला बांधे, मया के बंधना, काबर ते मोला बांधे। तोरे सुरता में बाबा, तोरे सुरता में बाबा, मोला आवत हे रोवासी गा। ए बाबा, मया के बंधना, काबर ते मोला बांधे, काबर ते मोला बांधे, काबर ते मोला बांधे, काबर ते मोला बांधे, बाबा, काबर ते मोला बांधे, बाबा, काबर ते मोला बांधे। ये मया के बंधना, काबर ते मोला बांधे, ये गुरु मोर, काबर ते मोला बांधे। बोल दे परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। अच्छा नहीं लागिस दीदी हो गाना। अध्यक्ष महोदय से निवेदन कि मंच पर अपनी गरिमामयी उपस्थिति प्रदान करें। बोल दे परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय।